वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी, आज हम एक बुजुर्गों की वसीहत जो अल्लाह वालों ने फरमाई वो आप तक मैं पैगाम पहुंचाना चाह रही हूँ। जहाँ कहीं भी आपका मेरा दिल भी चाहता है, जहाँ कहीं अल्लाह वाले मौजूद हों तो हम भाग के जाएं, उनसे दुआएं ले लें, हमारी दुनिया और आखिरत आसान हो जाए, हमारे काम भी जो अटके हैं वो पूरे हो जाएं। हर बंदा ही चाहता है कि मैं इस कदर सुकून में हूँ। और मेरी अजीज़ बहनों बेटियों, इसी तरह कुछ लोग अल्लाह वाले कहीं रहते थे, हाजी अमदादुल्लाह महाजर मक्की रहमतुल्लाह अलैह। तो मेरी बेटियों, उन्होंने सुन सुना रखा था, वो उनके पास गए और जाके उन्होंने जो है हजरत से मिले और बैठे, दुआओं के लिए दरख्वास्त की। ये तो आम रूटीन है, हमारे जैसे दुनियादार अल्लाह वालों के पास जाते हैं, मुसाफा करते हैं और कहते हैं हजरत से दुआओं की दरख्वास्त है। तो एक होता है बेटा दुआओं के लिए ज़बान से कहना, एक होता है दिल से ऐसी अदाएं, ऐसी मोहब्बतें छोड़ जाना कि दिल से दुआएं निकलें, और जो है अपने प्याले को सीधा रखना, उसको भरते रहना। तो उन्होंने सलाम किया और दुआएं ली और चलने लगे। कहने लगे हजरत कोई नसीहत। अल्लाह वालों ने फरमाया भाई आप को ये मेरी नसीहत है, इसको अपने पल्लू में घुट के बांध लो, इसको पकड़ लो कि अल्लाह सुब्हाना ताला को अपने से बरतर समझना यानी अफजल समझना। तो अल्लाह को अगर तुम बरतर या अफजल ना समझ सको तो अपने बराबर ही समझ लेना। तो अल्लाह को कभी नीचा ना समझना। अब अल्लाह वालों ने वसीयत कर दी, क्योंकि जब हम अल्लाह वालों के बारे में दिल में कुछ सोचते हैं, कोई ख्याल लाते हैं, तो मेरी बेटियों अल्लाह वालों की रूह को पता चल जाता है। ये मैं तो एक नाकसी फकीर बंदी हूँ, तो पता चल जाता है आगे वाला बंदा जब बात कर रहा होता है कि इसके दिल में क्या बात है, ये किस रग से, किस कैफियत से ये बात करना चाह रहा है, समझ आ रही होती है। तो अलग बात है कि बंदा इज़हार नहीं करता इसका। तो मेरी अजीज बहनों बेटियों, इसी तरह उन्होंने दिल में उनके बारे में बुरा ख्याल किया कि भाई ये कोई बात है, अल्लाह को बरतर समझना, अफजल समझना, नहीं समझ सकते तो बराबर समझ लेना, नीचा ना गिराना। तो कौन ऐसा बेवकूफ़ है जो अल्लाह को नीचा गिराता होगा? ये आप भी तो ख्याल में लाएंगे सुन के, और हमारे भी आ रहा है कि कौन ऐसा बेवकूफ़ है। लेकिन हम सब ये इस गुनाह में जो है मुब्तला है, इस नाफरमानी में। तो मेरी अजीज़ बहनों बेटियों, जब उन्होंने अंधेरा हुआ था, क्योंकि पहले वक़्तों में रात के सफ़र डाकू शाकू उस वक़्त भी रास्ते में घेर लेते थे। तो मेरी अजीज़ा अल्लाह वालों ने फरमाया भाई रात हो गई है, अब जाने का टाइम नहीं है, तो आप रुक जाइए, रात सुबह चले जाइए। उन्होंने भी सोचा कि वाकई दूर बस्ती है तो हम रुक ही जाते हैं। कहने लगे हजरत ठीक कि हम रुक जाते हैं, लेकिन दिल में उनके बारे में, उनके लिए वो मोहब्बत, वो अकीदत जो थी वो ना थी। तो मेरी अजीज बहनों बेटियों, अब अल्लाह वालों ने जो जामिया में खाना बनता था, जो देते थे, उनको बुलाया, उनको कहा भाई ये मेहमान है अपने खास, इनका ज़रा खाने पीने का ध्यान रख लेना। तो मेरी अजीज़ा इसी तरह रात को बिस्तर दे दिए गए, सो गए। सुबह उठे तो उनके लिए नाश्ता बनाया, जो खिदमतगार थे उन्होंने बना के मेरी अजीज़ बहनों बेटियों जो था उनके पास ले गए। लेकिन वो एक ट्रे में खाना था और दो हिस्सों में था। इस तरह ना उसके दो स्टेप थे, एक तरफ पराठे थे, गरम गरम पराठा और साग मक्खन गोश्त वगैरह रोस्ट वगैरह, और एक तरफ रात का खाना और रात की ही ठंडी बासी दाल एक तरफ थी, उसके दो हिस्से थे। उन्होंने ले जाके पकड़ा दिया कि भाई ये लें, आप नाश्ता कर लें। तो उन्होंने रख लिया, लेकिन जब उन्होंने पकड़ा देखा एक तरफ तो गरम गरम खाना है और एक तरफ रात का खाना और रात का जो है वो ठंडा बासी सालन है। तो उनके ज़ाहिर बंदा जब देखता है तो ऐसे होता है। इतने में बेटा दरवाजे पे किसी ने ठाठ ठाठ दरवाज़ा बचाया और उन्होंने पूछा भाई कौन है? कहने लगे कि मैं भाई अल्लाह के नाम पे मुझे कुछ खाने को मिलेगा। तो उन दोनों ने एक दूसरे की तरफ गौर से देखा
गौर से देखा और दिल में अजहार किया कि नहीं भाई मैं तो ये परोठा खाऊंगा गरम गरम। दूसरे ने कहा मैं भी परोठा खाऊंगा। कहा ये फिर जायद है, हम दे देते हैं। तो उन्हें कहा बाबा जी आ जाएं, ले ले। बाबा जी अंदर बढ़े और उन्होंने वो खाना पकड़ाया। बाबा जी अल्लाह का शुक्र अदा करते हुए चले गए। तो मेरी असीज बहनों बेटियों, अब दिल में तो वो अल्लाह वालों के बारे में बुरा सोच रहे थे। अल्लाह वाले जो होते हैं ये एक बहुत ही नरम होते हैं देखने में कि बड़े नाजुक हैं, इनको क्या किसी चीज का पता। मेरी अजीजों वो एक रेशम की मानिंद होते हैं। अब रेशम हमारे पास हो, हम उसको तोड़ना चाहें तो हम तोड़ नहीं पाएंगे, उसको हाथी भी तोड़ना चाहे तो नहीं तोड़ पाएगा। आखिर उसको हम ऐसे फोल्ड करके साइड पे रख देंगे भी ये इतना आप रेशम है, नरमो मुलायम है, प्यारा है, लेकिन ये टूट नहीं पाएगा। अल्लाह वालों के भी मसाज, अल्लाह वालों की शख्सियत इसी अंदाज से होती है। तो मेरी असीसा अब सुबह जब हजरत से चलो भी जाते हुए दिल में तो कदूरत होती है, दिल में तो बुरा ख्याल होता है भी अल्लाह वाले बने फिरते हैं, इन्होंने पैसों का बगंड बनाया हुआ है, पैसे इकट्ठे करने के लिए बैठे हैं। इस तरह तरह की बातें हम आगे पीछे जाके करनी शुरू कर देते हैं। भाई ये तो शायद पैसे मांगने के चक्कर में यूं बैठे हैं। इस तरह हमारी जिंदगी में भी बड़े बड़े ऐसे अपने कुर्ब वाले लोग ऐसे मिलते हैं जिनके दिल में ये ख्याल होता है कि शायद ये पैसों के लिए इजहार कर रहे हैं। तो मेरी असीसा बात ये नहीं होती कि वो भी समझ रहे होते हैं कि ये किस रंग से आगे सामने वाला बात कर रहा है। अब जाते हुए मसाफा किया, मसाफा करके कहने लगे हजरत इजाजत जाएं। तो हजरत ने मसाफा हाथ मिलाया, मसाफा किया। हजरत ने फरमाया भी रात जो नसीहत की थी उसको घुट के पल्लू बांध लेना, पल्ले में बांध लेना। तो कहने लगे कि हजरत, वो तो उछल पड़े, हजरत ये क्या बात हुई, कौन बेवकूफ होता है जो अल्लाह को नीचा गिराएगा। तो मेरी अजीज बहनों बेटियों, वो रात के भड़के हुए थे अंदर से कि ये कोई नसीहत है, अल्लाह वालों को मिलने चलो, अल्लाह वालों को मिलने चलो। अल्लाह वाले नसीहत करते हैं, अल्लाह वालों की बातों में बड़ी हिकमत होती है। मेरी अजीज बहनों बेटियों, अब देखने की बात है कि अल्लाह वाले बेशक कहीं भी होते हैं, उनकी दिल की आंख जो होती है वो सब कुछ देख रही होती है। दुनियादार जो होते हैं वो उनको चक्कर देते हैं, अपनी तरफ से चक्कर दे जाते हैं, दिल में सोचते हैं, अपनी बरकतों को रोक लेते हैं, अपने रास्ते की आसानियों को रोक लेते हैं, अपने रास्ते की इज्जतों को रोक लेते हैं। तो मेरी अजीजा अपना ही बुरा करते हैं, लेकिन अल्लाह वालों की दिल की आंख होती है। तो मेरी प्यारी बेटियों, जब उन्होंने ये कहा तो भड़के हुए थे। उन्होंने कहा भाई ये भी हजरत कोई बात है। हजरत ने फरमाया भाई अल्लाह वाले रेशम की मानी जरूर होते हैं, दुनियादार उनको चक्कर देते हैं, वो उनके चक्कर में आ जाते हैं। मेरी प्यारी बच्चियों, ये मैं अपनी जिंदगी में ऐसे हालात से, ऐसे लोगों से गुजर रही हूँ। तो मेरी प्यारी बेटियों, अपने कुर्ब वाले, मिलने वाले सामने ऐसी सूरत हाल लेके आते हैं कि उनके दिल में झांकें तो मेरी अजीज बहनों बेटियों सब कुछ मालूम हो रहा होता है। तो मेरी अजीजा, अब अल्लाह वालों को जो दुनियादार हैं वो चक्कर में ले आते हैं, लेकिन अल्लाह वाले ऐसे होते हैं वो चक्कर खा के फिर उनको चक्कर दे जाते हैं। ये अल्लाह वालों का नरम मजाज होता है, ये अल्लाह वालों के अंदर की मोहब्बत होती है। अगर वो उनको समझाने की हमारे जैसे सीधे अंदाज में कोशिश करें तो मेरी असीसा उनको बुरा लगता है कि आप गुस्सा करते हैं। बात गुस्से की नहीं होती मेरी असीसा, ये बात उनकी दिल की कैफियत की होती है। अपने गिरेबान में झांक के देखें, क्योंकि अल्लाह के रास्ते में जो काम होते हैं, जो अल्लाह ने जिससे भी लिया है, इससे नहीं, इसकी जेब से नहीं तो इसकी जेब से हो रहा होता है, इसकी से नहीं तो उसकी से हो रहा होता है। अल्लाह ने जो काम जिसके जरिए लेने होते हैं, हम तो सिर्फ खादिम और गुलाम होते हैं। तो अल्लाह खलूस से ले ले। तो मेरी अजीज बहनों बेटियों, अब उन्होंने यहाँ से आपको बात समझ में आ रही होगी। आपके मेरे घर में जो भी खाना होता है, कभी हम खुद अच्छा खाने को हमारा दिल कर रहा होगा, कभी हमने ये कुर्बानी दी होगी कि ये अल्लाह के नाम पे मांग रहा है, जो मैं रात का बचा हुआ मैं खा लूं और ये मैं गरम गरम जो है बाहर कोई आया उसको दे दूं। मेरी अजीज बहनों बेटियों, जिस अल्लाह ने आपको मुझे पैदा किया, जो अल्लाह आपको मुझे खाने को दे रहा है, उसको आप और मैं यही हरकत कर रहे होंगे कि जो हमें नहीं पसंद पड़ा है जाया जरूर करना, ये दे दो। तो मेरी अजीज बहनों बेटियों, हाँ ठीक है, लेकिन आप कभी अपना आप
अपने से अल्लाह को बरतर और अफजल समझ के देखो। जो खुद को पसंद है उससे भी अच्छा पड़ा है, तो अगर हम वो दे के देखें मेरी अजीज बहनों बेटियों, तो यही आखिरत के हीरे मोती जौहरात हैं जो लम्हे हम जिंदगी के जाया कर रहे होते हैं और अल्लाह को नीचा समझ रहे होते हैं। अल्लाह आपको मुझे इस नसीहत पर अमल करने की तौफीक दे कि अल्लाह को हम अपने से बरतर और अफजल समझें। बरतर और अफजल नहीं समझ सकते तो अपने बराबर ही समझ लें, लेकिन अल्लाह को कभी हम नीचा ना गिराएं। जो दिल में यूं करने वाले होते हैं, हम अपनी गिरेबानों में जाके आप और मैं हम सब ये इस गुनाह में मुलव्वस हैं कि हम अल्लाह को नीचा गिरा रहे होते हैं। अल्लाह आपको मुझे, आपका मेरा रब है, अल्लाह आपको मुझे अपने से बरतर जगह पे अल्लाह का अदब करने वालों में लिख दे। आमीन या रब्बुल आलमीन व आखिरु दवाना इन्नल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तो मेरी प्यारी बेटियों, उम्मीद रखती हूँ आप खैरियत से होंगे। आज मैं जरा आपको जो है ये इस के बारे में, यानी रजब का महीना शुरू है, आप और हम सब चाहते हैं कि अल्लाह को पहले से माना हुआ हो, अल्लाह से दोस्ती हो और फिर रमजान गुजारें। आज बड़ी मजे मजे की बातें आप तक इंशाअल्लाहुल अज़ीम अल्लाह पहुंचाना चाह रहे हैं, तो ये मदद तो अल्लाह ही की है। तो आपने वीडियो को सब्सक्राइब भी जरूर करना है, लाइक भी करना है और इसमें कमेंट्स भी छोड़ने हैं, आपको बड़ा फायदा होगा। ये रजब के महीने में अमल कर लेना है। अल्लाह ताला आपको मुझे तौफीक अता फरमाए। तो मेरी अजीज बहनों बेटियों, आज जिस पे बात हो रही है ये अल्लाह का बहुत ही प्यारा नाम है, अस्माए हसना है, 83 है, यानी 83वां नंबर है और ये है अल अफू। अल अफू, जब तक किसी भी बेशक कोई हीरे मोती जौहरात हमारे कदमों में पड़े, हमें उसकी कदर का नहीं पता तो हमें उसको करने को दिल नहीं करेगा। तो मेरी अजीज बहनों बेटियों, अब आपके सामने मैं इसकी जो है फवायद और इसके इस मफहूम को खोल के रखती हूँ, तो इंशाअल्लाहुल अज़ीम सबका दिल करेगा कि हम इसको करें। तो मेरी अजीजा सुन लीजिए कि उफ अफू के मानी बहुत ही ज्यादा माफ करने वाला है। ये अल्लाह तबारक व तआला का ऐसा वसफ खास है और बहुत ही अजीबो गरीब इसकी बरकतें हैं। कुरान करीम में अल्लाह तबारक व तआला के नाम को मुख्तलिफ आयात में 5 मरतबा इसको दोहराया गया है और इसके वो जो अदद कबीरा है ये 156 है। ये याद रखना, 156 आपको हर वज़ाइफ जो मैं आपको बताऊंगी उसमें काम देंगे। 156 यानी 156 है। तो मेरी अजीज बहनों बेटियों, इसके मुफरिद अदद जो है वो 3 है, यानी 3 है और बड़ा ये मुश्तरिक है। मुश्तरिक का मतलब होता है कि जलाली भी है और जमाली भी है, दोनों कैफियतें इसमें मौजूद हैं, क्योंकि बाज नाम अल्लाह तबारक व तआला के जमाली सिफात पर हैं और बाज जो है जलाली सिफात पर मुश्तमिल हैं। तो मेरी अजीज बहनों बेटियों, लेकिन इसमें जलाली और जो है जमाली दोनों सिफतें इसमें मौजूद हैं और इसको मालूनी गोया के जलाल की भी है, जमाल की भी है, मालूनी ताकत है इस नाम में। तो मेरी अजीज बहनों बेटियों, अल अफू में जलाल और जमाल दोनों ही सिफतें पाई जाती हैं। बड़ी कैफियत है, इसकी कैफियत हासिल होती है। अल अफू इस जात को कहते हैं जो बहुत ज्यादा माफ करने वाला है। गोया के जो गुनाहगार हो उस पर गुनाहों के बुरे नताइज जाहिर होने वाले हों, क्योंकि गलतियों की वजह से सजा मिलती है, हमारे काम अटक जाते हैं, हमें पता भी नहीं होता उन गलतियों का जो हम दिन रात में कर रहे होते हैं। तो मेरी अजीज बहनों बेटियों, ये जो नाम है उनसे बचाने वाला है, बशर्तिया के तौबा और माफी और नदामत का दिल में जो है अजहार हो। तो अल्लाह तबारक व तआला उनको बचा लेते हैं। इसलिए कुरान करीम में भी अल्लाह ने फरमाया इन्नी ला गफ्फारुल लिमन ताबा। तो अल्लाह ने कुरान पाक में क्या फरमाया, बेशक मैं बड़ा बख्शने वाला हूँ, इसको जो तौबा करे, अमले सालिया करे, तो गोया कि अल्लाह तबारक व तआला माफी को पसंद फरमाते हैं। यही वजह है कि जैसा कि हदीस पाक में आता है कि जब सरकारे दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तज़किया फरमाया लैलतुल कदर का, तो मेरी अजीज बहनों बेटियों, अल्लाह के यहाँ फरमाया कि लैलतुल कदर में दुआएं कबूल होती हैं, जो मांगो वो मिलता है। हजरत आयशा सदीका रज़ी अल्लाह ताला अन्हा उम्मुल मोमिनीन को अल्लाह सुब्हान तआला के नबी ने
سے کہ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم میں اگر لائلۃ القدر کو پاؤں تو کیا دعا کروں؟ اما عائشہ نے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم سے پوچھا کہ میں لائلۃ القدر کو پاؤں تو کیا دعا کروں؟ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، اے عائشہ، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اے عائشہ، کہ آپ جب لائلۃ القدر کو پاؤ تو اللہ سبحانہ تعالیٰ سے یہ دعا کر لینا، اللہم انکا عفو تحب العفو فاعف عنی، یعنی اللہ معافی کو پسند فرماتے ہیں، بہت محبوب رکھتے ہیں مجھے، یعنی اللہ مجھے تو معاف کر دے، تو معافی کو پسند کرتا ہے، محبوب رکھتا ہے۔ اس سے اندازہ کر لیجئے کہ بندے کا اللہ سے معافی مانگنا تو سارے مقامات اعلیٰ کی انتہا ہے، لہٰذا غور کرو، لائلۃ القدر میں دعائیں قبول ہوتی ہیں، جو مانگو ملتا ہے۔ تو نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالی عنہا جو ام المومنین ہیں، ساری عورتوں کی ماں ہیں، اگر معافی ہو گئی تو میری عزیز بہنوں بیٹیوں تو کتنی مزے کی بات ہے۔ ان کو یہ تعلیم فرما رہے ہیں کہ معافی مانگ لیں جب آپ لائلۃ القدر کو پائے۔ تو میری عزیزہ، بلکہ معاف کرنے کے بعد اللہ سبحانہ تعالیٰ جو ہے وہ مزید مہربانیاں کرتے ہیں، مگر دنیا کے جو بادشاہ ہیں وہ معاف کرنے کو بڑا احسان سمجھتے ہیں کہ کسی نے غلطی کی، اس نے کہا پلیز مجھے، لیکن اللہ کی شان دیکھیں کہ اللہ معاف کرنے کے بعد اس کو پہ مزید مہربانیاں شروع کر دیتا ہے۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں، کتنا پیارا رب ہے۔ اب ہم نے اللہ سے کیسے اپنے پچھلے سارے گناہ معاف کروانے ہیں؟ یہ رجب کے مہینے میں اگر ہم نے یہ محنت کر لی تو میں یقینی شرطیہ کہتی ہوں کہ اللہ آپ کو مجھے بڑے اور چھوٹے سب گناہ معاف کر دیں گے، اور رمضان جو ہے یہ اللہ کے قرب والا ہو جائے گا۔ اور اس میں ہم دوستی لگا کے کہتے ہیں نا، کسی سے دوستی لگ جائے تو میں کہتی ہوں میرے بڑے مزے ہیں، میری تو اتنے بڑے وزیر اعظم سے یا اتنے بڑے جج سے میری دوستی ہے، مجھے تو فکر ہی نہیں ہے، وہ تو میرا جہاں جاؤں گی تو میرا کام فوری کر دے گا۔ آپ اور میں، یہ رجب کا مہینہ شروع ہو چکا ہے، اللہ آپ کو مجھے برکتوں کے ساتھ شبان اور شبان سے رمضان تک پہنچائے اور رمضان میں سلامت رکھے، اور اللہ تعالی ہمیں خوب اپنا قرب نصیب فرمائے۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں، اس میں میں آپ کو جو ہے 5 عمل بتاؤں گی، ذرا توجہ سے سن لیجئے گا اور اس سے فائدہ بھی بڑا ہوگا۔ آپ نے مجھے کمنٹس میں چھوڑنا ہے جو شروع کر رہے ہیں، کیونکہ میری بھی توجہات رہیں گی اور دعائیں رہیں گی ساتھ، انشاءاللہ العظیم اس سے بڑا فائدہ آپ حاصل کرو گے۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں، اللہ تعالیٰ غفور بھی ہے، بہت جو ہے اللہ رحیم بھی ہے۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں، اللہ غفور رحیم ہے۔ اب 5 جو ٹاپک ہیں وہ آپ ذرا توجہ سے سن لیجئے کہ آپ نے کیا کرنا ہے۔ اور میری عزیز بہنوں بیٹیوں، جب اجتماعی صیغے کے لیے پڑھا جائے تو ہم اس میں فاعفو عنا کہیں گے، جیسے اللہم انک عفو تحب العفو فاعف عنی، لیکن ہم جب اپنی ماں کو تصور میں لائیں گے، اپنے باپ کو تصور میں لائیں گے، دنیا سے جا چکا، ہم اپنے بہن بھائیوں کو تصور میں لائیں گے، ہم اپنے ملنے والوں کو تصور میں لائیں گے، تو ہم کیا کہیں گے؟ فاعفو عنا پڑھیں گے۔ تو نیت سے بات بن جاتی ہے، نیتوں میں ہم ایک دوسرے کو رکھیں تو ہمارے لیے یہ بہت ہی قیمتی سرمایہ ہے۔ اس لیے آپ نے کمنٹس میں چھوڑنا ہے، آپ نے میرا ذاتی رابطہ نمبر 030179271515 پہ رابطہ کر کے بتانا ہے کہ ہم نے یہ وظائف کر لیا، آپ کو اس کی بڑی تاثیر نصیب ہوگی۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں، یہ میں نہیں کہہ رہی، یہ بڑے بڑے اللہ کے قرب والے ولی علماء کرام اس کی وضاحت کر رہے ہیں، جو اللہ تعالیٰ آپ سب تک پہنچا رہے ہیں۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں، اس کا پہلا جو سٹیپ ہے اس سے اتنا فائدہ ہوگا کہ اس کا سب سے بڑا جو فائدہ ہے وہ اگر معافی میری عزیز بہنوں بیٹیوں مانگنی ہے تو اس میں بڑی تاثیر ہے اس نام میں، اور کس انداز سے، یعنی کہ ہم اپنی طرف سے کرنے لگ جائیں، عمل کرنے لگ جائیں، لیکن آپ کو ایک وضاحت سے سمجھایا جا رہا ہے کہ بڑی تاثیر ہے۔ انسان جو اپنے نام کے عدد کے اعتبار سے اپنے نام کا عدد کوئی نکال سکتا ہے، جیسے جنتری بھی ملتی ہے اس سے بھی نکالا جا سکتا ہے، یا کوئی ایسے جو ہیں بزرگ موجود ہوتے ہیں ملنے والوں میں جو نام کا عدد نکال دیتے ہیں، تو نام کا عدد نکلوا لینا ہے۔ عدد کے اعتبار سے اس کا ورد شروع کر دیں، مثلا نام کے عدد، اگر مثال کے طور پہ مثال دے رہی
रही हूँ। यही नहीं समझ लेना 117 है तो यानी मसलन किसी एक नमाज के बाद बिल्कुल तवज्जो के साथ आपने बैठ के वो अव्वलो आखिर 11 दफा दरूद शरीफ मेरी अजीज बहनों बेटियों विर्द करना है बड़ी तवज्जो के साथ किबला रुख बैठ के, और क्या कहना है, या अफुवु या अफुवु या अफुवु या अफुवु या अफुवु या अफुवु या अफुवु, नाम के अदद की जो हिस्से होंगे उतनी मकदार में। तो मेरी अजीज बहनों बेटियों इस तरह आपने किसी एक नमाज के बाद ये अमल करना है और सिर्फ 41 दिन करना है। 41 दिन में पिछले छोटे बड़े गुनाह माफ हो जाएंगे। ये मैं शर्तिया कह रही हूँ, मैं अपनी तरफ से नहीं कह रही। इंशाल्लाह वो जो है तौबा यकीनी है, बिल्कुल यकीनी है। ये मैं नहीं कह रही, ये अमेरिका के मुफ्ती आजम रहमतुल्लाह अलैह बता रहे हैं कि ये यकीनी है तौबा, खा बड़े गुनाह हैं खा छोटे हैं, जिंदगी के एक दफा माफ करवा लें, अल्लाह को राजी कर ले, क्योंकि इस नाम की तासीर है ऐसी है कि अल्लाह तबारक व तआला यकीनन आपको माफ कर देंगे, हमें माफ कर देंगे जो अमल करेगा। और इंसान बाज़ औक़ात होता है कि यार पता नहीं मेरे गुनाह माफ हुए कि नहीं, मगर ये नाम जो है इंशाअल्लाह ताला आपके लिए जमानत है कि गुनाह माफ हो जाएंगे, मुहर लगा दी जाएगी। तो मेरी अजीज बहनों बेटियों अपने दिल की तसल्ली कर लीजिए, सिर्फ एक चिल्ला करना है, जिंदगी में पूरा कर लें। इंशाअल्लाहुल अज़ीम छोटे बड़े किसी किस्म के गुनाह नहीं रहेंगे। जो हकूक अल्लाह के होंगे, हकूक अल्लाह होंगे, वो अल्लाह खुद माफ फरमा देंगे, क्योंकि ये दुनिया के बादशाह तो नहीं है। अल्लाह सुबहाना ताला माफ करके खातों से ही रेस कर देते हैं। जमीन पे गुनाह किया जमीन को भुला देते हैं, फजाओं को भुला देते हैं, ये अल्लाह के अख्तियार में है। तो अल्लाह हकूक अल्लाह माफ फरमा देंगे। जो हकूकुल अबाद होंगे तो जिसका हक मारा हो वो खुद माफ कर देगा, या खुद ऐसे अल्लाह ताला अहवाल पैदा कर देंगे कि आप से उससे माफी मांग लेंगे। अगर किसी का मामला आपके ऊपर है तो या वो माफ कर देगा या आपको अल्लाह इस काबिल कर देंगे, आप उसको अदा कर पाओगे। गोया के सारे रास्ते मौजूद हैं इस नाम में, अगर आप और मैं अमल कर ले। और अगर दुनिया में मामला ना आप कर सके तो आखिरत में अल्लाह तबारक व तआला उसे साहिबे हक को अपनी तरफ से हक अदा करके आपको माफी रखेंगे। सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। हकूकल बाद गर्दन में पड़े रह जाते हैं बाज़ औक़ात मेरी अजीज बहनों बेटियों, क्योंकि हकूक़ अल्लाह तो माफ हो जाते हैं, हकूक़ल बाद गर्दन पे ही रह जाते हैं। तो अल्लाह तबारक व तआला जो है जैसे शोहदा के साथ मामला करेंगे कि अगर शहीद की गर्दन पे कोई हक रह गया किसी इंसान का, तो शहीद की शहादत का मर्तबा इतना ऊंचा है कि अल्लाह तबारक व तआला जो है वो शहीद का दर्जा इतना बुलंद है कि उन साहिबे हक को अपनी तरफ से अपने खजानों से हक दे देंगे और कहेंगे शोहदा को सीधा जन्नत में जाने दो, इनके रास्ते से दूर हो जाओ। कहने का मकसद ये है कि इस कदर अल्लाह तबारक व तआला की माफी अता हो जाएगी कि जिस तरह शोहदा के साथ मामला होगा। जो इस नाम का विद कर लेगा 41 दिन तवज्जो के साथ, अब रजब शुरू हो चुका है, आज 10 तारीख हो चुकी है, अगर आप में शुरू करें तो शबान की 20 तक हम इस मरहले से गुजर सकते हैं और आपका मेरा रमजान जो है पहला ही रोजा मजे का होने लग जाएगा। जो हम एंड पे जाके लज्जतें पाते हैं वो पहले ही रमजान में पहले ही रोजे से लज्जतें मिलनी शुरू हो जाएंगी। तो मेरी अजीज बहनों बेटियों अब इसका दूसरा बड़ा फायदा गौर से सुन लीजिए, इसके 5 फायदे बताऊंगी। जो करना है उसी तरीके से करना है, ना समझ जाए तो आपने 030179275515 पे राब्ता कर लेना है। अपने मुल्क का अपने इलाके का आपने जो है वो बता देना है। इंशाअल्लाहुल अज़ीम ये फकीर तवज्जो में भी रखेगी और आप करेंगे तो उसकी आपको तसीर भी मिलेगी। व्हाट्सएप नंबर भी दे दिए गए हैं, आप व्हाट्सएप पे राब्ता कर सकते हैं, मैसेज छोड़ सकते हैं। तो मेरी अजीज बहनों बेटियों अब इसका दूसरा जो बड़ा फायदा है कबूलियत दुआ है। दुआ बड़ी कबूल होती है। दुआ की कबूलियत के लिए इसके साथ आप जो जिस तरह करोगे गफूर का इजाफा करोगे कि गफूर अल्लाह तबारक व तआला का ये नाम है जो हम कर चुके हैं पहले। तो मेरी अजीज बहनों बेटियों ये अल्लाह ही का नाम है या गफूरू। आप इसमें
کیا کرو گے؟ یا عفو یا غفورو، یا عفو یا غفورو، یا عفو یا غفورو. یہ رات کو آدھی رات اٹھ کے آئین کرنا ہے دعا کی قبولیت کے لیے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں 500 مرتبہ، یا خود اس کا اپنا عدد جو ہے میں نے آپ کو شروع میں بتایا، اگر آپ کا کوئی عدد نکالنے والا نہیں ہے آپ اس کو 500 دفعہ کرو گے. یا پھر میری عزیز بہنوں بیٹیوں اس کو اس نام کے کبیرہ عدد 156 مرتبہ جو ہے، یا اپنے نام کے عدد نکال کے یا پھر 500 مرتبہ کا ورد کریں گے. میرے دل کو جو لگا ہے کہ 500 مرتبہ جو ہے اللہ آپ کو ہمیں کرنے کی توفیق عطا فرمائے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں، اور اول و آخر 11 مرتبہ آپ نے درود ابراہیمی کے ساتھ کرنا ہے، اور اپنا مدعا، اپنی حاجت جو ہے اللہ کے سامنے رکھ دینی ہے. انشاءاللہ العظیم یہ 11 دن میں آپ کی حاجت پوری ہو کے رہے گی انشاءاللہ. جو بھی آپ حاجت رکھیں گے، کیونکہ یہ جو ہے میری عزیز بہنوں بیٹیوں یہ نام جلالی اور جمالی دونوں صفتیں، اس میں یہ ملونی نام ہے، اس کی بڑی ہی تاثیر ہے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں اب آپ جب سبحان اللہ اس طرح کرو گے تو یہ 11 دن آپ کے لیے خوب توجہ سے انشاءاللہ العظیم 11 دن کے اندر آپ کا وہ کام ہو جائے گا، اور یہ اس کی زبردست تاثیر ہے. اب اس کا تیسرا بڑا جو فائدہ ہے وہ میری عزیزہ کہ کسی دشمن کا خوف ہے آپ پہ، اور خوف آپ کو انجانا میں ایسا خوف ہے کہ وہ دور ہی نہیں ہو رہا. بظاہر اسباب سارے موجود ہیں، حفاظت ہے، پھر بھی دل دھڑکتا رہتا ہے، خوف کھاتا رہتا ہے. یا اپنی اولاد کے بارے میں آپ فکر مند ہیں کہ یہ باہر جا رہی ہے، کوئی اس کو نقصان نہ پہنچا دے، کسی کا آپ پہ خوف طاری ہے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں اس کی اتنی اس نام کی تاثیر ہے کہ آپ اس کو اس طریقے سے پڑھو گے، عمل کرو گے. اپنے نام کا عدد اس میں ضرور نکالو گے. نام کا عدد نکال کے جب جس بچے کا آپ کو باہر جاتا ہے تو خوف ہے، اس کے نام کا عدد نکال لیں، اور یا خود اس کے نام کا، میرے دشمن کا نام آپ کو پتا ہے تو اس کے نام کا عدد نکال سکتے ہیں، نہیں پتا تو اپنے نام کا عدد نکال لیں، اور اس کو 3 سے ملٹی پلس کر لیں، یعنی ضرب لگا لیں. پھر وہ اس کا اگر آپ کر لیں گے اس طرح اپنے نام کے عدد، تو پھر آپ اس تعداد سے اس کو جو ہے وہ پڑھنا شروع کر دیں. تو میری عزیز بہنوں بیٹیوں اگر ایسا نہیں کر سکتے، اس عدد کے جو کبیرہ، اس عدد کبیرہ کے جو 156 میں نے آپ کو بتائے اعداد ہیں، یعنی 150 جو ہے 6، آپ اس کے مطابق میری عزیز بہنوں بیٹیوں اس کو ملٹی پلس کر لیں اس کے ساتھ 3 سے، اور اس کے 468 بنیں گے. 468 دفعہ آپ اس کو روزانہ ایک نماز کے بعد پڑھنا شروع کر دیں، اور اس کی طرف پھونک لیا کریں انشاءاللہ العظیم. اگر آپ کا اپنا خوف ہے تو اپنے اوپر پھونک لیں، بچے کا خوف ہے تو بچے کے اوپر پھونک دیں. اس کو، اس کی آل اولاد کو اور اس کے سامان کو اللہ ایسے محفوظ رکھیں گے کہ پوری زندگی اس کو اس میں نقصان نہیں ہوگا، اللہ تعالیٰ اپنے دائرہ حفاظت میں لے لیں گے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں اب اس کا چوتھا فائدہ جو میں آپ کے سامنے کھول کے رکھنا چاہتی ہوں، اس کی جو سب سے بڑی تاثیر ہے کہ دشمن دوست بن جائیں گے اللہ تعالیٰ آپ کو مجھے. لیکن ہر عمل کے لیے آپ نے اسی طریقے سے کرنا ہوگا جو عمل چاہیے. پہلے سب سے جو میرے ذہن میں ہے کہ ہمیں معافی کروانی چاہیے، باقی باتیں بعد کی ہیں، اور دعاؤں کو قبول کرنے کا شرف لینا چاہیے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں کے دشمن دوست بن جائیں گے. ایک تو ہوتا ہے کہ دشمن ہم چاہتے ہیں کہ ہلاک ہو جائے، ایک چاہتے ہیں ہم دب جائے، نیچا ہو جائے، ایک ایسا ہوتا ہے کہ دشمن ہمارا دوست ہی بن جائے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں اس کی زبردست تاثیر ہے. آپ نے اس لحاظ سے کرنا ہے کہ اس کے عدد کبیرہ کو لے کے اس کے 3 سے ملٹی پلس کر کے اس کے اعداد جو ہیں نکال لینے ہیں ضرب لگا کے. تو میری عزیز بہنوں بیٹیوں تو پھر آپ نے اس تعداد سے کر لینا ہے. اس میں زبردست اور ایک جو فائدہ ہے میری عزیزہ وہ ہے یہ کہ اس کے اندر یہ فائدہ ہے کہ انسان جو وہ چاہتا ہے میری عزیز بہنوں بیٹیوں، انسان چاہتا ہے میری عزیزہ کہ وہ باہر نکلے، اس کو کسی طرح کا خطرہ نہ ہو. تو میری پیاری بیٹیوں ایک اس کی تاثیر یہ ہے کہ انسان جو ہے وہ چاہتا ہے کہ دشمن دوست بن جائے. ایک تو ہوتا ہے دشمن ہلاک ہو جانا، تو یہ اس کا فائدہ ہے. اب اس کا میری عزیز بہنوں بیٹیوں زبردست تاثیر، اس کا طریقہ یہ ہے کہ دشمن کے نام کا پتہ ہو اور اس کے نام کا اعداد نکال لیا جائے اور یہ کیا جائے. اور اس کا 5واں بڑا فائدہ، تو میری عزیزہ یہ جو دشمن والا ہے، دشمن کو دوست بنانا، یہ 7 جمعے تک کرنا ہے.
یعنی جیسے شروع کیا آپ نے ہفتے کو، پھر کرتے جانا ہے، بیچ میں پورے 7 جمعے آ جائیں، جیسے رمضان میں 4 جمعے آتے ہیں، ہم 1 مہینہ کریں، یہ 7 جمعے تک آپ نے عمل کرنا ہے اور دشمن دوست بن جائے گا انشاءاللہ العظیم۔ اور اس کا 5واں بڑا جو فائدہ ہے وہ اس کے علاوہ یہ ہے کہ جب انسان گھر سے باہر نکلتا ہے، ابھی ہم جانے والے ہیں، گھر سے باہر نکلتے ہیں، اکثر ایسے ہوتا ہے کہ باہر سے آ کے وہ کیفیت ہی ختم ہو جاتی ہے، بندہ کئی گناہ ساتھ لے کے آتا ہے، تو اس کو 11 دفعہ پڑھ کے جو ہے اول و آخر دروشی پڑھ لے اور 11 دفعہ پڑھ کے اپنے اوپر کر لے، یعنی پھونک لے اپنے اوپر۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں اس طرح کر لے، اور جب تک میری عزیزہ وہ اس کو کر کے اگر گھر سے نکلے گا تو انشاءاللہ العظیم پورا گھر سے باہر نہیں ہوگا، جس کے بعد اس کو اللہ سے معافی مانگنی پڑے، مطلب اللہ اس کو چھوٹے بڑے گناہ سے بچا کے رکھیں گے اور یہ خیریت سے اپنے گھر واپس آ جائے گا۔ اب مزید میری عزیز بہنوں بیٹیوں ایسا لگتا ہے کہ پوری زندگی کی جو طرز عمل ہے وہ اسی میں آ گئی، اگر ہم اسی ایک چیز کو پکڑ لیں، کتنی آسانیاں اللہ نے رکھی ہیں، پوری زندگی کا طرز عمل اسی ایک لفظ العفو میں آ گیا۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں سب سے یہ بڑا فائدہ کہ معافی ہو گئی، چھوٹے بڑے گناہ کا سرٹیفکیٹ مل گیا اور یقینی عمل ہے۔ اور دوسری اس کی بڑی بات جو دل کو لگی ہے کہ میری عزیز بہنوں بیٹیوں دعاؤں کی قبولیت ہونے لگ جائے، سبحان اللہ۔ اور تیسری جو بات اس کی لگی ہے کہ دشمنی دوست بن جائیں گے۔ تو سارا طرز عمل اسی ایک نام میں آ گیا، اگر ہم اسی کو تھام لیں، سمیٹ لیں، اسی پہ یقین کر کے اس کو کر لیں۔ اللہ آپ کو مجھے توفیق عطا فرمائے، اللہ آپ کا میرا حامی و ناصر۔ میں پھر آپ سے درخواست کرتی ہوں کمنٹس میں ضرور چھوڑیے گا اور اس کو پوری ویڈیو کو سنیے گا، اور اس کو میری عزیز بہنوں بیٹیوں انسٹاگرام میں بھی آپ دیکھیے گا، ہر جگہ آپ تک پہنچایا جائے گا۔ یہ رجب میں اللہ تعالیٰ آپ کو ہمیں اس پہ عمل کرنے کی توفیق عطا فرمائے، اور آپ لائک بھی کیجئے گا، سبسکرائب بھی کیجئے گا، شیئر بھی کیجئے گا، یہ آپ کے مجھے حوصلے ہیں میرے لیے اور صدقہ جاریہ ہے۔ تو میری عزیز بہنوں بیٹیوں کیفیات کو اور بڑھانے کے لیے رابطہ ضرور کیجئے گا یا کمنٹس چھوڑیے گا۔ اللہ تعالیٰ آپ کو